गड़िया धरले हो काले है कदुआ भाते राजा जी। हाँ गिदोनी बोल, कौची बोले चाह रहनी हमरा तो बताओ। असु सासु जोरे करबौ। हाँ गिदोनी, अब की सासू जोरे तो कौची करमी धनी बतेमी द। छठ बरत राजा जी। अच्छो धनी, छठ व्रत करमी तो छठ व्रत करमी तो हम की करियो रानी एकरा में आए? गड़िया धरले हो। हाँ धनी, हम मानो कि छठ है तो घर आवे पड़ते, लेकिन इतना जल्दी हम काहे लेबे गड़िया, काहे धर पे की है जे इतना जल्दी धर पे गड़िया हमें? काले है कदुआ भाते राजा जी। अच्छा रानी, कल कदुआ भात इतना जल्दी हम आवे पारबे रानी? ना आवे पारबो, हम कुछ तो देख ले, हम ना आवे पारबो अभी। पहिला बार करही। हो गे रानी, पहला बार तो कौची कर रहनी रानी, आज बताही जरी कौची कर रहनी पहला बार? छठ के परबिया। अच्छा रानी, छठ पहली बार कर रहनी तो कौची तो करमी, कौची कौची तो करमी छठी घटिया पे बतिमी काम ने हमें। हाट पर जइबौ हम दियला राखिया। अच्छा रानिया, घाट पर अलग देवल जिमी हो तो छठ उठ नहीं कर पाबी तो खाली ऐसी मजाक कर रहनी रानी, तो थोड़ी तोरा सोतो। हमर हाबा में युडा बोलै। अगे हाँ रानी, तोर हाबम तोरा कौची हम कर रहली हो रानी, कौची कर ले तो बताही तो तोर हाबम कौची हम कर रहली। सुन बात के राजा जी। अगे ना अगे रानी, हम तोर हाबम काहल बात उड़ेबोगे? हम नहीं उड़ेबो हाबम बात तोर का, हम थोड़ी सब करो ही हम नहीं उड़ेबो हम बात। दीपक राज पिया। हाँ गे रानी, हम कौची करबोगे आए, हमरा कौची तो बोल रहनी? लेट नहीं करी हो। अच्छा रानी, लेट हम नहीं करबो तो पहले आके हम कौची करबो, कौची नहीं तो? खैह परसादी फेर। हाँ रानी, प्रसादी खा के फिर हम की कौची करबे और? घूर के चली जाई हो। अच्छा रानी, प्रसादी खा के फिर घूर के हम चलेबो, ठीक हो तो हम जल्दी ट्रेन से आ रही समझ लो, कल 8 बजे भोरे पहुँच जीबो।